एतरी भी कंहिंजे आॾो निवड़ त न कर जो उथण वक़्तु कंहिंजो सार न वठिणो पवई। बछड़ा यादि रख, ज़िंदगी ख़ूबसूरत थे, पंहिंजी ज़िंदगी उन्हनि खे न ॾेखार जेके तोखे कुझु सम्झनि बि न। एतिरो बि के इंसान जे आॾो न अच जो उहो इंसान तोखे हल्को न सम्झी वही रहे। यादि रखो, इंसान घणे मिलण सां ऐं घणे ॻाल्हाइण सां साम्हूं वारनि जे आॾो उहो इंसान मामूली हूंदो आहे, हल्को हूंदो आहे। इज़त नफ़्स, जे पंहिंजी इज़त जे नफ़्स जो ख़्यालु कयो उन इंसान जी इज़त अञा डबल ते थींदी वेंदी आहे। जे पंहिंजी इज़त जो ख़्यालु ई न कयो उन इंसान जी इज़त हिते हुते किरंदी वतंदी आहे। यादि रखो, इंसान ख़ूबसूरत हसीन आयो, गुलाब जा गुल आहियो, पंहिंजी ग़लतियुनि खे सुधार। इहे ग़लतियूं तोखे वॾी ग़मनि ऐं परेशानियुनि में वठी वेंदी, तकलीफ़नि में वठी वेंदी। यादि रख, जाते तुंहिंजी इज़त वधंदी उहो हिकु रब जो घरु अथई। अल्लाह जे घर खे कॾहिं बि न छॾिजांइ। जेतिरो थी सघई रब सां सचो थी जाए। जॾहिं बि कननि ते आज़ान पहुचे अल्लाह जी दरबार में ज़रूरु वञिजांइ। साम्हूं वारनि खे हल्को सम्झ, रब ज़ुल जलाल वल इकराम खे अकबर सम्झ। जेकॾहिं आज़ान जे वक़्त में साम्हूं वारनि खे छॾे उन रब ख़ालिक़ खे अकबर जी दरबार में वञ, यादि रखजांइ इन जो बि इनाम ज़बरदस्त ऐं मस्तु मिलंदो अथई। जेको अल्लाह सां सचो, रब उन जे आॾो कॾहिं बि ठग ऐं फराटी पेश न कराईंदो अथई। यादि रखे इंसान, जेको रब सां सचो, रब ज़ुल जलाल वल इकराम उन जे मथां रहमतियूं ऐं बरकतियूं नाज़िल कंदो। वक़्ती तौर तोखे तकलीफ़ महसूस थींदी, पर इन तकलीफ़ खां बाद में रब उहो इनाम अता कंदई। मूंखे उन अर्श वारे रब जो कसम आहे जंहिंमें तोखे ख़्याल ऐं ख़्वाब ऐं मान बि न हूंदई। जेको रब सां सचो न आहे उहो इंसाननि जे हथों ई ज़लील ऐं ख़्वार थींदो आहे। उन इंसान खे टोपियूं पढ़ाइण में बि देरि न कंदा अथई। उन इंसान सां ठगनि करण में बि देरि न कंदा अथई। यादि रखो इंसान, रब जो वाइदो आहे, तूं मूंखे फ़र्श ते यादि कर, मां तोखे अर्श ते यादि न कयां त पोइ चइजांइ। तूं मूंखे महफ़िल में यादि कर, मां फ़रिश्तनि जी महफ़िल में तोखे यादि न कयां त पोइ तूं चइजांइ। रब ख़ालिक़ अकबर ते, रब ला शरीक ते, रब सुबहान अल्लाह व बिहम्दिह, सुबहान अल्लाह अल अज़ीम ते। जज़ाकल्लाह खैर, मा सलाम।